जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 24 तारीख, 4वा महीना, 2024 साल, मौनिकाबाई राठोड, बंशीलाल जाधव। उनुरो वाया कार्यक्रम गड्डा तांडा, गाम र्यालामड़गु, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। ఇటు చూడండి ఒకసారి. అన్న, ఈ లైట్ కొంచెం అటు తిప్పు. వెనకకి జరుపు, ఇటు జరుపు, వెనకకి జరుపు. Okay, right. Okay. Okay, రండి. हमार डोकरी हनु गीत बोल री, वेतडू घरे बार काढो क लागो। तो वेतडू घर छेनी, गुडेर आर जान खारीन सुतो वेरो। छोरी काळ छ, मन पसंद छेनी। काईक लोक आछे, काईक भला। वो समजान जेठालाल महाराजेन ले आए। ऊ सेवादास महाराज क लागो, ब्रह्मदेवेर बरोबर या मनक्या छ। अन तू ओर घरेरो मनक्या ओर वात मानेस नी तो कूं जमे रे जेता। वांगेर कुई हो, पण बापूर बोलणेन दोष मत लगा। पछ बनात वराड दिने सेवादास महाराजेन। हातेम कटियारी दे नाके, एक हातेम बरची दे नाके। ढाले वराजी रे राठोडेरा बेटा करन डोकरी वेतडून घरेर बार काढ दिनी। घरेर बार। प्यारे भाइयो, हळदी लगाओ जेतान, वायान ले जाओ रे, हळदी लगाओ जेतान, वायान ले जाओ रे, हळदी लगाओ जेतान, वायान ले जाओ रे, हळदी। हाँ, हाँ। बदवारेरो फेर टेळो, से गोरूरो वेगो मेळो। फेर दिने वो गामेर माई टेळो रे। हाँ, हाँ। वाह भाई। जेता केरो ढालियान, जानकी अरसे तांडेमा। भाया बलायो घर पीछे सोबतेम रे। बहुत बढ़िया। वाह रे वाह। जो समाजेर रीत र, टेळो फेर दिने। अन अब आए ले जा रो वेतडून। अरे वाह। जेतालाल महाराज के लागो, देख रे ढालिया। हाँ। 360 घरेर वस्तीम जातानी किया। हाँ। बापू कोच काई? की घरेम एक मनक्याई रेर छेनी। वाह रे वाह। से जेतालाल महाराजेर अक्षदाना केन चालो। हाँ। बापू तो को कोनी पण तू हनु केनाक। काई? अब ढाल्या कसो भिया? कसो? आते एक कतो पर जान चार केवाळो। हाँ। सेन के लागो भा, कुकड़ी बुरेन छेळी भांदेन कोई घर मत रो। हाँ। बापू कोच जेतालाल महाराजेन वाया जायरो करेन। अरे। तो से तयारच वेगे। हाँ। वे जायरे बाद में। हाँ। ढालिया रो वाजी टपड़ा घोरा। हाँ। लोक जमगे वोत 13,000। हाँ, भाई बोल। उमरी घर जागा भूरी पठार रे। हाँ। बहुत अच्छा। कचे झाड़ेरी अमराई, 13,000 लोक बेटे छेंडी माई। ताव यारो तू किया ना धुज गोदड़ी माई रे। राईट। वाह, वाह। 13,000 लोक उमरीगडेरे अमराई माई जान बेसगे। ढाल्यारो डपडा घोर रणेरो। तुका पवारेन थरथर धुजण्यारी बाई। मार सामू निरा सगाई करेन बोली र। 13,000 लोक अमराई माई बेटेचा, मार दिले पर मन सी नावडरो कोनी दिले माई। धुजणी नावडरी कोनी। घरे माईरी बाजच काई गोदडी, बाज, दुसिया, थाळी, लोटा काई वेजो कोनी से ढाक देऊ परती। तरी मार धुजणी झारी कोनी। बा तू काई काळजी मत कर रे। फक्त डावी साणीन बलाला मार वेतडून लेन। न बाप केला भाऊ मार सामू बोली छी तार तू देखल। ना छोरी केला। सणो ए मारी याडी डावी साणी। लोटा भरन ले लो पाणी। लियावो वेतडून भक्तीर विहाणी। मारे बजाई। बेटो छे। ई लोटा भरो पाणी ले जाओ, मारे वेतडून तम घरेम ले आओ। घरेम ले लो। ना डोकरी केलाग, तारे घरे मुंडांगे काई राजन छेनी। कोना नाकेन काई सोई छेनी। पाणी पियेन गिलास छेनी बाई। तू का तारे बरोबर हमार अपमान करायन कररी छी। ना लोक केमेले छे, जुने भाषाम केमेले छे, गावाचे गाव ओळी, सेदे गावचे गाढवा ओळी। कतराई कतो गामाईर लोक छे डावे साने समजान डोकरीन केलाग, मोटर वायर तो भारी जावो केलागो तम। गाडीम नावडो नी तरी भी खुंद खुंदन बेसो छो। हा, आणि ये गरीबेर वाया पर जबरीती छोरी बलारी छे, तो तम जारी कोनी। तम जल्दी जाओ, ओर वेतडून ले लो, ओर वेतडून घरेम ले लो। ये के परती डोकरी हाते माई लोटा भर लीदी, गीत गाती गाती समाजेर गीते माईती वेतडून घरेम ले लीदी, घरेम। मांडवा लाईटेरी छेनी सोई, सामका याडी जोत जगाई। वा भाई बोल। काळजी लागी सर्व सती सार जाई रे। वा वा। मांडवारो वेरो अर्जमेंट। गणपती मंगल वो माई हिंड। भाई बोल। सोई वेरी सेवाराळेरी ओतरे, ओतरे। वा वा। जगदंबा देवीन परशान कीदी सामका याडी। आपोआप मांडवारो अर्जमेंट वेगो। 1300 लोक घरे मुंड्यांग बेसगे। पण प्यारे सज्जन हो, छोरीरेन केलागे, आज ठेळो खान आये छे। सांजेर जेवणेर काई इंदून गरज छेनी। पण सवार 12:30 वाजता जेवण इंदून देणू लागच। बापेन केलाग, बा, तार सामू सगाई करेर बोलीलो, पण एक शिल्लक काम कर मारो। वो काम कुणसो? शेजारी घर जो कारभारी घर, 1.5 माप घऊं उसना मांगला। जना बाप केलाग, बाई, 1.5 माप घऊं काई करी छी तू? तो म केलागो पंगत करेवाळ छू। मांडी, मनी मार मत खरान, तूही मत खो। 1.5 माप घऊं केरो बजेट बेसेवाळो छे? 1.5 सेरेरो एकलोच वेतडू छे, 3 सेरेरो लेरिया छे। अन 1.5 माप घऊं तू पंगत करू कीची, 13,000 लोकून कुकाई जमीय? ए बा, निस्त तू मारकन घऊं लाद, बाकी म से देखू छू। डोकरान रिस आवगी। डोकरान घणी आई रिस। कारभारी घरी आंग जान बेस। 1.5 माप घऊं मारे पदरेन दे देस रे। कारभारी वो तुकियान केरी। 3 सेर चावळेर आंगेर वदारी। मारे घर यारी हिम्मत कुवेरी रे। वा वा। कारभारी घर जान तुका पार बेसगो। मासा, ए फूफा, मन 1.5 माप घऊं उसना दे दे रे। ना, जो पेले आषाढेर विजळी कू कडकडे छे, वोस विजळी कडकडती कारभारणी घरे माईती आई बाळणी लेताणी। नी रे तुकिया, 3 सेर चावळ तार सामू आंगेर पडो छे। अन उजी जकोण 1.5 माप घऊं लेन आयची मांडा। तमने शोभच काई रे? आंगेर दे देणो न पछ लेणो। तू काई कर केलागो काकी, पण मन 1.5 माप घऊं दे दे। ना कारभारीन दया आवगी। कारभारी केलागो, दे दे मांडी केलागो। पण तू करेवाळो काई 1.5 माप घऊं न? पंगत करेवाळो छू। मार छोरी करच भा केलागो पंगत, मार सामू बोली छी। काई केलागो, बडा कुट खायन कररे छो। 1.5 माप घऊं पंगत वे जाय रे? काई वो पण झाला तर केलागो 1.5 माप घऊं। कारभारणी 1.5 माप घऊं देना की तुका पवारे न पदरे लार बांध दो पकवान छोरीन लान काई केलागो। दुर्योधन सामकी रो बाप, भिया घऊं लायो 1.5 माप रा। धने धने मारे याडी रो बाप। घऊं लान छादळा मठ लाई। ओ माईर मोठे मोठे काकरा वटाई। सामकी याडी ओरी माया वेडी। सारी घऊं न कर नाकी आज। घटी धराई, मारी सामका आई। हातो रोपी मजबूत कीदी बाप। धने धने सामकी रो बाप। लातानी माटी घाऊ फेक दिनो छादळार माई। बाई, डोळमा घाऊन आच कीदी, मोठे मोठे काकरा वटान फेक दिनी। रातेर 4:30 वाजरे। सडा सारवण करनाकी, उदबत्ती जगदंबा देवीर बाळ दिनी। अन एक तळ्या एकड़ीर कोंटाम पडोतो, एक घटीरो तळ्या एकड़ीर कोंटाम पडोतो। वो घटीन जारी कोनी मळती ती पिशेन। पचा वटान लाई, दोई वडीती दिन मेल दिनी, मजबूत हातो रोप दिनी। देख केलागो हातो, पको रेस। तारो मारो नातो छ केलागो आज। घटीन केलाग याडी, लक्ष्मी बरोबर चालेस। अन ओर दिनी गाळो, घटी माई गाळो ओरी, ना छोरी गीत कुणसो बोली। ये बेटी जे लोकुन, ये टांडे माई मूर्तीन विनंती की। ऐका, पिलानी, पिलानी, पिलानी। हा, महाराज, पिलानी, पिलानी, पिलानी। नु इकडे बसो, ई पकड।